सही है, तैयार हो लो ना, मैं तो टिफिन पैक कर आई। कित जागी? कित जागी? ड्यूटी पे कोन जाणा आज आपने? उरे बैठ। दिमाग ठीक सै के तेरा? क्यां तै, मेरा दिमाग का क्यों रहा है? एक तो सारा काम कराई सुबेरे उठ के ना। तो 24 घंटे दिन में क्यों रहा है? अरे संडे सै आज, मोटा दिमाग है। के करूँ, इसा रूटीन बन रहा है, मेरे तो याद ए कोनी रहंदी। याद तो जब रहोगे ना, जब दिमाग तेरा उरा रहे। 24 घंटे तो रसोई में रहे दिमाग। के करूँ श्याणा, मेरे तो टेंशन रही जा है, कदे लेट ना हो जाओ, ज्यां तै काम करया सुबेरे उठ के ना। मेरी टेंशन लेवे है, कदे कदे खुद की भी ले लिया कर। यो शरीर ढल जाए सारा, ठीक सै, बीमार पड़ जाए के चक्करां में। ले बता, मैं अपनी टेंशन क्यों लूंगी? थम बैठे मेरी टेंशन लेण आले। सही है श्याणी। अच्छा, नू बता मन्ने, के माल पाणी बनाया तन्ने? आज मटर पनीर की सब्जी बना रखी सै। के बात? थमने तो कही थी शाम ने। ब्याह है थारा करना है? मटर पनीर की सब्जी बना रखी तो है। थम ए तो लेके आए थे, वो फिर खराब हो गी अगर ना बनाऊं और तो। अच्छा सुन, उसका राकेश का फोन आया था के? ना, मेरे धोरै तो ना आया। अर वो नू कह था, मन्ने भाभी धोरै मैसेज कर दिया, रुपये गेर दिए। किस चीज की? अरे उस रुपये कोन ले गया था पिछले महीने 20,000, वो गेरण की कह था मेरे ते। ना मेरे धोरै फोन आया, ना मैसेज आया और ना रुपया आ रे। कसूता काम भाई छोरा का, तो फिर गोली देगा दिखे हो। तो मैं के करूं? और दादी के करण लाग रही है? दादी तो चा दे के आई हुई। ईब चा दे के आई दादी ते? दूसरा पीवै सै। एक बार चा ए ना आंदी उसने। ठीक सै भाई, बढ़िया है। फिर भी है ना, छुट्टी तो सै, उठ के ना नहा ले, ना नुए सुस्ती में रहेगा सारा दिन। अरे नहा लूंगा यार, मन्ने इलेक्शन लड़ने हैं के? आज तो एक संडे का दिन मिला है, जरा आराम करण खातर। इलेक्शन हमने लड़ने हैं, हम सुबेरे उठ के नहा लेवां जो। तो तन्ने तो नू बेरा था ना मैं जाऊंगा। इब मैं लेटूंगा आराम तै, देख, इब एलईडी चलाऊंगा, एलईडी देखूंगा आराम तै पड़्या पड़्या। 12 बजे तक उठूंगा नहीं, उसके बाद उठ के दादी तै मिलकर फिर नहा के फिर घूमण जाऊंगा। सही है फिर, फिर तो आज मैं भी चल लूं। इब नू डिमांड ना कर दी, बाजार में जाऊंगी, पहले बताऊं। बड़े भुंडे हो थम तो, एक दिन की छुट्टी मिले उस दिन तो घुमा ल्याया करो। भाई रे, खड़ी हो रही तो जा, मैं अपना आप ले जाऊंगा किते लेके। हाँ बेटा, तो जमा ए खेत में रहण लग गया, वा सरसम सरसम कट ली के ना? लगा रखी मौत प्यारी। अच्छा। हाँ, रह रही थोड़ी और कट जाएगी, इस कारण तो मैं खेत में रहूँ। ठीक सै बेटा, नहाणा ना खाणा ना, तो सारा दिन काम में लग गया रह सै। उन मजदूरां के रपिये भी दे दिए के? हाँ, किमे दे दी, किमे रह रही थोड़ी देर। अच्छा, उरे नै सरक जा, यो रविंदर भी आ गया। बाबू। हाँ। तू न मजदूर घर को रहा है? बस आ गया, तुम थोड़ी रोटी पानी खा जाऊंगा, खेत में रहूँ मैं मजदूरां के। तो शाम ने मेरे तै तू न्यू कह था, सुबह रोटी लेके आ जाइए। फिर मैं तो छोरा दुखी होगा, तू चाल। वो तो रोज का काम सै मेरा, आज के नई बात सै। अरे रविंदर, किसी बात करे, दो घड़ी मेरा बेटा मेरे धोरै नहीं आवे, मेरे पै तो खेत में चाल्या को जा ना, गोडे दुखै सै। ठीक हो गया बेटा, आ गया तो। हाँ, न्यू 5-4 दिन में तो गेड़ा मार ए लिया कर। और सारे मजदूरां का हिसाब किताब कर ले ना, जिब बता दिए, और किमे पीसे की कमी पड़े ना, तो विक्की न्यू कह था, मैं और भेज दूंगा। कोई ना, मैं बता दूंगा, कमी पड़ेगी तो मैं थोड़ा पैसा की। ठीक सै, रोटी राटी घलवा दी तेरे? हाँ, रोटी घलवा दी। अच्छा, ए उषा, रोटी ले आइए बेटा। ए रविंद्र, जा तू ले आ दे बेटा। मैं तो, अरे दादी, रुपये जरूरत तो मन्ने सै। के करेगा बेटा तू? कॉलेज के कुछ फार्म फुर्म भरने हैं, उस खातर चाहिए 5000 रुपये। 5000 रुपये? घणे सै 5000 रुपये। भाई, किमे तो मजदूरां की खातर ले गया यो तेरा बाबू, अर किमे और उस विक्की तै बात करिए बेटा। मैं ना तो पिलसन पिलसन आले धरूं सूं मैं तो, और पीसे तन्ने बेरा मेरे धोरै कड़े तै आवैं। तो कोई ना, पिलसन भी कड़े मिले ना, मेरे ते दे दिए, मैं 3000 रुपये में काम चला लूंगा मेरा। चल ठीक सै, तो थन्ने दे दूंगी मैं तो, मन्ने के छाती पे ले जाणा है। ठीक सै, ले, बाबू का रोटी घलवा दूं मैं। हाँ, रोटी ल्या दे। अर बेटा देख, टेम पर नहाया कर, टेम पर रोटी पाणी खाया कर, काम में काम ना होया करे सब किमी, हैं? ता तो वा बहू जाया बस है, कती ए उदास रहण लग गया। के करां, काम में इतना है, के करां, करना पड़े सारा काम तो। अरे काम तो पाछे ना ले ना टेम से। ले वा तो ठीक सै बेटा, फिर शरीर का भी थोड़ा सा ध्यान राखणा जरूरी सै ना। और रही बात, इब तेरा बेटा गाभरू हो गया, मत ना याद करया कर बहू ने। ना, ठीक है, कोई ना। पवन कोई ना कोई तरकीब बैठा ले, न्यू के काम चल रहा है, रुपये तो चाहिएंगे। और रुपये जो नहीं बने तो यो लाला जी बेइज्जती करेगा। और वो तो इज्जत आजत तो ले इसी है, फिर भी न्यू ले आगे काम बढ़ जाए, कोई ना काम ऐसा करना पड़ेगा। दिमाग, आइडिया आ गया, बन गई बात। नहीं मिलावां फोन, बनेगी बात। अर बनेगी क्यां तै कोनी, मजबूरी इसी बताऊंगा। राम राम, राम राम बेटा, ठीक सो? हाँ बढ़िया, आप बताओ। बेटा के बतावां, समस्या में फंस रहे हैं। के बात है, क्या हो गया? हो गया के, तमने बेरा ए है, वो कह्या करें, बोले दुबली नै दो साढ़, कहण नै भी शर्म भी तो होगा। बताण नै शर्म सी भी आवे है, जब तमने नहीं बताऊं तो बताऊं किसने? किसी बात करो पापा, मैं थारा बेटा हूँ, मेरे तै नहीं बताओगे तो किस तै बताओगे? बोलो, क्या बात है? या बात भी ठीक कहो हो। न्यू कहूं था, 30 एक हजार रुपया की जरूरत सी थी, जब बन जा तो। 20,000? 30,000। 30,000 रुपये? हाँ। हाँ, तो कोई बात कोनी, फिर भिजवा दूंगा मैं, क्या हो गया? देख लियो, दुख ना पाइयो, ना हो तो नाट जियो, तो के इलाज सै, किते और हाथ पां जोड़ूंगा। किसी बात करो पापा, इस चीज की टेंशन ना लिया करो तुम, ठीक है? जब मैं बैठा हूँ, मैं अपना आप कर दूंगा एडजस्ट। चलो ठीक सै, एक काम करियो। अर वा ए बात सै, मजबूरी में काम नहीं आवांगे तो कद काम आवांगे, बताओ? ना बेटा, या बात तो ठीक सै, एक काम और करना पड़ेगा आपने। हाँ बोलो, दो बोलो। जो ये पीसे मेरे ती दो ना, हाँ। इनका किसी ने बेरा नहीं लागना चाहिए, अपने बीच में बात रहे। कदूती बात करो तुम तो भाई, इसी बात करो, जणू मैं कोई बिजनेसमैन हूँ, मेरे ब्याज पर भी लेने लाग रहे हो, थारी औलाद सां हम। औलाद सो जिब्बे तो थोड़ा सोचना पड़े है, तमने कोनी बेरा, बालक। चिंता ना करो, इसा हो जाएगा, तम न्यू कहोगे कि तमने रुपये लिए कोनी, ठीक सै? बस। हाँ, हाँ, बस या ए चाहूँ, ठीक है ना? हाँ, कोनी, किसी ने कोनी बेरा पाटे, टेंशन ना लो। चलो ठीक है जी, ठीक। ठीक है, राम राम। ले पवन, यो काम तो बढ़िया हो गया, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। कहने का मतलब, अक छोरी ने भी ना बेरा पटेगा अक बाबू ने रुपये ले लिए, और अपना काम सिद्ध हो जाएगा। बस, इब तू न्यू समझ ले, वो 12-25। उषा ए। हाँ दादी। ए बावली, क्यां कै लाग रही तू? बर्तन धोऊं दादी। एक बात तो सै बाहण, जिस दिन विक्की की छुट्टी हो, तन्ने तो कती ए टाइम ना लागे मेरे धोरे बैठण का भी। कोई ना दादी, आज घर नै है, कल नै ड्यूटी पर चले जाऊंगी और फिर तेरे धोरे ना बैठूंगी मैं। अच्छा, न्यू बता, के बनाण लाग रही सै तू? मैगी बना के दी है दादी। हाय। थमने भी खानी थी के? हे माँ, तो को खाने ही अड़क गए, रोटियां तै पेट भरा मेरा तो, मन्ने और के मना चाहिए। न्यू बता, 5 एक हजार रुपये की जरूरत सै उसने, रविंद्र ने। अच्छा। अर फार्म फुर्म भर के आओगा, तू मन्ने 5000 रुपये दे बेटी। दादी, मैं कित तै दूं? थारे पोते की सैलरी ना आई है। हाय बेटी, 1 तारीख नै आ लिया करे, अर आज तो 5 हो ली। दादी, एक आधी लेट सेट हो जाया करे। हाय बेटी, वो किते नौकरी नाकरी आले कागज, मन्ने तो कहने कोनी आवे, वो भरेगा, अर पिलसण भी कोनी आ रही। कोई ना दादी, थारे पोते पै पूछ ले, अगर थोड़े बहुत होंगे तो दे देंगे वो। बेटी नू कह था, मन्ने तो एक दिन बोल्या, मैं तो इब लेने देने करने धरने सारे उषा के हाथ में दे दिए। मन्ने तो कह दी थी, भाई मेरे तो याद को रह ना, धर के भूल जा पीसड़ियां ने। माँ, जुण से थे, उनका तो मन्ने सामान मंगवा लिया था रसोई का, इब तो कोनी मेरे धोरे। ठीक सै बेटी, ना सै तो, लेकिन मैं इनके मैं करूंगी। और पर फिर नू ना चाची कान्ही तै उठा लेंदे, फिर सैलरी आओगी जब दे आवांगे उनके। तो मेरी बात सुन, मैं तेरी चाची पै फूलपति पै ले आऊं सूं 5000 रुपये, पर तू याद करके अर विक्की पै लेकर मन्ने दे दिए। सैलरी आंदे दे जाऊंगी। अच्छा, ठीक सै तो कर ले काम तो। कुछ खाणा के? ना बेटी, मैं तो किमे ना खां, एक चाय की घूंट पीऊंगी, बना दियो तो बना दियो, ना सत्संग में जा सूं। ठीक सै, एक बार थोड़े बर्तन है और चाय लेकर मैं ही भाई। ठीक सै। वे तो सारी बात ठीक सै बुआ, पर तू थोड़ा ढंग तै रह लिया कर ना। फूफा जी वै सही वै, ना मांग भरती, ना किमे, देख एक कड़ाहा पैर के रह जा बस। भाई ठीक हूँ, पीहर में रहा करना, नुए रहना चाहिए। और मैं उठाण करूंगी, कल नै तू ए कह देगा, बुआ इस तरह रहवै है। कसूती बात मारे भाई बुआ, मैं क्यां खातर कहूंगा, उल्टी बात करण लाग रही। उल्टी बात कोनी करती, सही कहूँ मैं। अच्छा, मन्ने नू बता, फोन फान आया तेरा सासू ससुरा का? ना भाई, को आया ना। आ जां तो फिर माड़ा पाऊं, चली ना जांदी। के बात है, इन्ने जम्मा ए मरी सोच ली? अगले नुए लगा राखी होगी, अक मरे रही है, इस तै आच्छा। मेरे तो एक बात कोनी समझ में आती, बढ़िया घर मिल गया, उसके बाद भी क्यां तै दारू पीता हांडै फूफा। भाई, वो ही तो हो जाया करे, सब किमे घर ना बैठे ना मिल जाए ना, जिबे बिरन माटी होया करे। अर मैं कहूँ था माँ ने, मैं कहा, "माँ, रहण दे तैं, मत ना इसने ऊपर दे दे सब किमे।" पर दादी है ना, मानना कोनी, तन्ने बेरा कोनी दादी का। सही कह भाई, दादी भी वाए बात सै, सही सी। अगली पहले सर पर जब तो नू कह्या करदी ना, मेरा जमाई बरगा जमाई कोनी। मेरा जमाई जब चालै तो नू लागै हीरा चालै, वो हीरा देख ले, वो गलियां में रुलदा हांडै। सही है, फिर इसे एक वो कहा कर सर पर चढ़ाओगे तो नू होया करे, फिर माटी उसकी तो होई, गेल्या मेरी भी होगी। 1100-1100 रुपये विदाई में दिया करती बता, और वो घर नै कोनी पहुंचा करता, उसतै पहले पी जाया करता उसकी। भाई, के कह सकां हम, जो कर्म में है, वो तो होकर रहवैगा। अर वाए बात है रही, उननै सर पर चढ़ा लिया अगले नै, ना तो धमकावै अर डांट मारै, तो सुधर जा रै। और सही कह बुआ, जै तेरे सासू ससुरा चाहते, तो हाल भी जा, म्हारै कोई पी के दिखा दो ना एक बार, बेरा कोनी तन्नै दादी का, सुधा ए लठ ले लेगी नीचे आडा करके, और इतने मार देगी, समझ में भी नहीं आओगी। सही कह भाई, माँ उसके ऊपर भी लठ ले ना, तो वो भी सुधर जा ना, माँ नै तो प्यारा ही घणा लागै है। अब वो टाइम टाइम की बात होवै है, इब हम छोटे थे, जब म्हारै भी धर दिया करती दादी, ठीक है, पर इब नू है बेचारी, कई बार सोचै है कि हाथ ठाऊं कि ना ठाऊं बालकां पे, सारी सोचनी पड़ै है। पर छोड़ इन बातां नै तो, जो होगा बढ़िया ही होगा, चिंता ना करे तू। मैं क्यों चिंता करूंगी भाई, थम रहे बैठे। हेलो, हाँ जी, ओके ओके, कोई नहीं, वेलकम। कोई नहीं, कोई नहीं, चलता है, चलाओ काम आप। ओके जी। के सुसराड़ तै आगे के? कंपनी में का फोन था बुआ, तन्नै आगे पीछे सुसराड़े दिखे जाए। भाई सही कह, किसे की सुसराड़ हो तो आए जा। तेरी भी गलती कोनी बुआ, टाइम खराब हो रहा है। अरे के करण लाग रही है? क्यों गया? गेट कोनी खुला तेरा भाई? कड़ै खुल्या सै, बेरा कोन्या, वो परला गेट बाहर तै बंद कर गई, यो भी भीतर तै कर दिया, मन्नै लागै। ताला ला रख्या भीतर, देख। नून को लिकड़ आई, अरे बाड़े को बड़ै है, दिमाग कड़ै जा रहा तेरा? बस बुझे ना, दिमाग तो कड़ै जावै था। छोड़ इन बातां नै। मन्नै नू बता, यो पीसा आला इंतजाम कड़े तै करया तमने? कच्ची गोलियां के लाडी ला रही है। मेरी बात सुन, छोरी का तन्नै अच्छा भला बेरा जी है। मन्नै बटेऊ तै बात करी। अच्छा। मखा जी, 30 एक हजार रुपये ओळ सोळ करो। न्यू बोल्या कर दूंगा। दे दिए उनने? दे दिए और के। और फिर दूसरी बात, न्यू भी कह दिया, मखा छोरी का आगे जिक्र नहीं होना चाहिए। हाँ। आपके अर मेरे बीच की बात है या। न्यू है ना, जे उसने उसा ताई बेरा लाग गया ना, तो वा के सवाल करेगी, तमने बेरा सै ना, मन्नै तो इसा बात का डर लागदा रह है। बाकी तो ले कोई बात कोन्या, भीड़ पड़ी में रिश्तेदारी काम आया करां सैं। एक बात, मैं तन्नै समझाया करदा, आगे छोरी आगे बुत में बाड़ दे बात, ना, ना, उस बस जमा किसी को छोड़ी ने। स्याणा, मैं के करूं तो, मेरे तो खुद का समझ में कोन्या आती ने। बेटी तो माँ बाप का लार सा रख्या करे है, या अपणा आली टिंगरी फिर मल कस जमाए। हाँ। इसतै तो बटेऊ ठीक सै कि मैं जरूरत पड़े जब साथ तो दे सै। हाँ तो, एक बात बताओ, मन्नै या ताई कह दी, के न्यू तो लोग है ना, बड़ी बड़ी बात मारां सैं, बेटी दे के बेटा लेवां सां, इब अपणी बेटी दी, अपणे ब्याह थ्या दी, तो वो भी तो अपणा बेटा ही सै। हाँ तो बेटा सै जिब्बे तो उन्नै पीसे यहाँ भर ली। और दूसरी बात, मन्नै तो छोरी तै बटेऊ समझदार लाग्या। अर छोड़ ना, आपां नै पीसा तै मतलब सै, अगर दो पीसे अपणा दो जमाने की है। हाँ। हाँ। या बात तो सही। न्यू कहूं था, प्लाट में चाल के देख तू। के देखूं, के हो गया प्लाट में? हो गया, जाण दे चौंध खुल जाएगी तेरी। देख स्याणा, मेरे तै रुक्या कोन्या जा नै, इतना सब्र कोन्या होता मेरे तै। ए मन्नै न्यू बता दे के हो गया। 30,000 रुपये गोज मारे हैं, बक्सों लागे। हाँ, इस बात का तो मन्नै बेरा था। एक बार बस पीसे गोज में आण की देर सै, पाछे तमने कड़ै लगाणा है, के करणा है, वो तो मैं आपे देख ल्यांगा। कर दिया काम। और एकदम तै लगा दिए? एकदम ना, न्यू थोड़ा ऐसे क्यों, पाँच सात तो गोज में राखणे पड़े हैं। हाँ। खर्चा भी चलाणा है। कोई ना, इब कड़ै जरूरत पड़े ना, तो ये 20-30 तै किमे कोन्या होता ना, न्यू करियो, लाख ताई की कह दियो कि मैं थोड़े दिन तो सुख शांति तै रहवांगी। मोटा दिमाग है, मेरे दिमाग तै काम लिया कर। इब काल जरूरत पड़ेगी क्या तो कोनी, आपां नै क्या कमाणा सै, आपां नै तो न्यूए खाणा है। मेरी बात सुण, इब काल तू बात करिए, मैं बात करदा सुथरा कोनी लागूंगा। एक बार तू बात कर लेगा, मैं बात कर लूँ, एक बार तू बात कर लेगा, मैं बात कर लूँ, न्यू अपनी गाड़ी चले जाएगी। और है ना? अपना आ जाएगा बुढ़ापा, और बाद में बुढ़ापा भी कट जाएगा। बुढ़ापा अंदर का राह ही रहा, बुढ़ापा तो देखा तो आ न्यू है, बस टूटे कोनी है, खाट में को बैठे था ना। ए स्याणा, खाट में पड़न तै पहला ऊपर आला उठा ले तो ठीक सै, सेवा पाणी करण आला तो कोई सै कोन्या। इस बेटी के भरोसे तो न्यू ही बात बनेगी। ऊपर आला ठा के बहुत मरेगा, किसी बात का ना लेके, सुथरा टेम आ रहा है, उल्टी बतला है। अरे प्लाट में ले चलूंगा तन्नै। चलना ही। तो लेके चालना रहता ना। यो परे नै तो जाणा पड़ेगा ना, भीतर तो ताला मार दिए। प्लाट में चालांगे, पाछे खोल लिए ताला। ठीक सै, चलो तम पहला। सुणा है बाला भजन तेरे सुणे कई दिन होगे। अच्छा है। हाँ, मेरे ब्याह है, कई दिन होगे। मैं भी घणी दूर तै आई हूँ आंटी, सुणा द्यो। भजन सुणन खातर आई सै? और श्याम बाबा का सुणाइए और बढ़िया सा। मेरे तो देखे ये छोटी छोटी छोरी भी गैल भजन गावै सै, सुणा द्यूं के? और के दादी, सुणा दे। ले बाण, गैल गवा दियो। श्याम बुलावा दे गया ए, सत्संग में आइए, श्याम बुलावा दे गया ए, सत्संग में आइए। क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरा सुसरा नाटै, क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरा सुसरा नाटै। सुसरे नै मसळ न्यू वा दिए, सत्संग में आइए। सुसरे नै मसळ न्यू वा दिए, सत्संग में आइए। श्याम बुलावा दे गया ए, सत्संग में आइए। श्याम बुलावा दे गया ए, सत्संग में आइए। क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरी सासू नाटै, क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरी सासू नाटै। सासू के पैर दबा दिए, सत्संग में आइए। सासू के पैर दबा दिए, सत्संग में आइए। क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरी नणदल नाटै, क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरी नणदल नाटै। नणदल के सूट सिमा दिए, सत्संग में आइए। नणदल के सूट सिमा दिए, सत्संग में आइए। क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरा बालम नाटै, क्यूकर आऊं मेरे श्याम जी ओ, मेरा बालम नाटै। कुणबे नै साथ ले आइए, सत्संग में आइए। कुणबे नै साथ ले आइए, सत्संग में आइए। कान्हा का दर्शन पाए के चरणां शीश झुकाइए। कान्हा के दर्शन पाए के चरणां शीश झुकाइए। ले बेबे, प्रसाद ल्या दे, वो केले ल्या रखे हैं बांटण खातर। ये तो राजी सो? और जमा राजी। सुथरे भजन सुण गे ना? जमा सुथरे। एक बार चा बणा द्यो, प्रसाद तो फेर देऊंगी। अर देखे, फेर जी करे ना भजन सुणन नै, हाँ। थारा जी करे ना उस्से टेम आओ, मैं तो ठाली बैठी रहूं सूं। और सही है आंटी, सुणन आया करांगे, दो भगवान के भजन बढ़िया लागे। अरे देख बेबे, भजन करां सां ना, स्वर्ग बरगा जी हो ज्या सै। हैं, घरां तो वही आवागमन अर वही एड़े तेड़े। और न्यू कहा करें, बोला चुगली ना करो, हाँ। मालिक का सुमरण करो, काम आओ सै, हैं? हाँ। तो तम सै ना, मन्नै बुला लिया करो, चाहे थारे घरां, अर चाहे तम आ जाया करो। विक्की भाई, एक काम था तेरे तै यार। बोल, के हो गया? देख, मना नहीं करेगा? हद है भाई, तेरे तै क्यां की मना करी आज तक? तो एक काम कर, आज मोटरसाइकिल में ले जाना। तो मैं क्या बताऊंगा ड्यूटी पे? भाई, आज मेरे यार दोस्त का बर्थडे है। देख, पहले मन्नै कॉलेज में जाणा पड़ेगा और फिर शाम नै उसके घर पार्टी में जाणा है। मैं कित हांडूंगा टेम्पो में धक्के खांदा? मतलब भाई, बस हम धक्के खा लो, कोई दिक्कत कोनी, अर खुद टेम्पो में नहीं जा सकता है? ओ भाई, न्यू बता, रात नै टेम्पो में कित धक्के खाऊंगा? और देख, मेन बात या है, मेरी एक फ्रेंड भी है, उसते लेके जाणा है। मेरी एक फ्रेंड भी है, उसते लेके जाणा है। ऐसा मारूंगा तेरा नासा है। फ्रेंडां नै छोड़ दो, अपना पढ़ाई पर ध्यान दे लो। ओ भाई, तू जितना सोचा है ना, उतनी बात ना है, सिर्फ थोड़े बहुत हंस बोल लेवां। मन्नै तो किमे सोची कोनी है। हाँ। चले आज ये तो मन्नै तो छोड़िया ऑफिस में एक बार, नहीं बस स्टैंड पे छोड़िया भाई, मैं जाऊँ 10 किलोमीटर के बस में। फिर मैं कॉलेज में लेट हो जाऊंगा, जब तू छोड़ गया हूँ तो। अरे तो छाती भरेगा भाई तू, दोनों का कॉलेज में लेट हो जाऊंगा, मतलब मैं लेट हो जाऊंगा, ऑफिस जरूरी है, कॉलेज जरूरी, तो दोनों चीज है उस तरह। हाँ, तो बस तन्नै एक काम करूंगा, बस स्टैंड पे छोड़ आऊंगा। हाँ, तो बस स्टैंड पे कहूँ मैं, बस स्टैंड पे छोड़िया। अच्छा, फिर तो ठीक सै, कदे 25 किलोमीटर आगे ऑफिस। हाँ, इतनो ना कह दी भाई, पैसे और दे दे। ओ, एक मिनट, एक मिनट, चोखा या जो आदि 1000 रुपये दिया, ज्यादा नहीं, सिर्फ 1000 रुपये। वो तो मन्ने बेरा था, जद याद दुआई है, नहीं जाए बाद फोन करता। हाँ। भीतर धरया एटीएम, उसमें कढ़वा लिए। आ जाइए। अच्छा। पहले मन्ने छोड़िए। पासवर्ड के तो? तन्ने बेरा कोन तन्ने, डेली का काम सै तेरा। मेरे कदे बदल लिया हो। 500-700 की चपेट मार। एक काम है, मैं चला लूं मोटरसाइकिल अड्डा ताईं। अरे तेरे पे ना कटेगी, मैं चला लूं अड्डा दी। यार तो एक बात तो सै, मेरा भाई है ना, मस्त है जमा। हाँ, और बोल दे, न्यू ना कह दे 2000 चाहिए। ना, ना, 1000 में काम चला दूंगा। श्याणा, बाकी सारी बात तो ठीक सै। हाँ। उषा का फोन आया था, वा आण की कहवै थी। आण की कह थी? हाँ। अच्छा, ये तो करड़ा काम हो गया फिर। हाँ, आ तो जावै, ले चलो, उसका घर सै, कड़े उसने किसे बात का बेरा ना लाग जे। या ए मैं सोचूं था, कदे जकर चाल जे यार, फिर ऊं तो बटेऊ न्यू कहता, बोले, कोई नहीं, जकरा चालण दूं, मैं आप संभाल लूंगा। अरे मेरी बात सुन, घणा डरण की जरूरत कोनी, जे बेरा भी लाग गया तो हमने के को गोज काटी सै, उधारे तो लिए दे दे, खांदे कमांदे। मैं नू सोचूं थी, हाँ। उसने कही हाण की, और फोन करके नू कह दियो, हम तो भाई बाहर जावां सां हांडण, घणे बूढ़े पाडर ये जान लाग रहे सैं हरिद्वार कानी, तो हमने नू सोची हम भी गेली जाए वहाँ, थोड़ा 10 एक दिन डट के आ जाइए। बात तो या भी ठीक है। हाँ। बहाना ए तो बनाणा सै। और के तो। और हरिद्वार तो लोग जा भी सैं, हम के को न्यारे जावांगे। जिब्बे तो कहूँ सूं, नू कह देंगे ना, रामफल और कह रहे, चंद्रपाल कह रहे, सारे जा हैं। बावली हो रही है, किसी का नाम नहीं लिया करते। नाम ले बाद छोरी के बेरा फोन कर ले चंद्रपाल धोरै, चंद्रपाल जाना है, पोल खुल ज्या। नाम क्या लेणा है, न्यू कहणा है, पांच सात आदमी जा और हम भी गैल घूम के आवां, बात खत्म। ये ले। ये सही कहने लग रहे हो। एक बात करूं, मेरे तो जिब ते उसका फोन आया ना, तो नू हलचल सी होगी। मैं क्या जे आगी, के बात बनेगी, के नहीं। तो उस छोरी की माँ सै, वा तेरी सै, डरण लागी, डर क्या है तेरे से? अरे नू कोनी डर लगता। और? तमने उसका स्वभाव का नहीं बेरा, बस चा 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 करेगी, और तो के सै, दो बात कह के रह जाएगी। मेरी बात सुन, घणी बोलेगी तो धमका देंगे। हारू घणी क्या हतर बोलेगी, आओगी दो चार दिन डट के चली जाएगी। और वो कहा अगर उनने का चून और उनने का पून, अपने के आंट लागे, दो गागर ले देंगे। चल मन्ने नू बताओ। हाँ। अगले के प्लानिंग सै, ये पीसे जो थे, वे तो सामण आले सै। मैं तेरे ती कही थी रे, अक इब कल तो मांगी है। फोन करूं, के जाके आऊं? फोन कर लेने की आंट ला, एक काम कर ले, मौका बढ़िया है ना, ये तो गलत बात हो जाएगी। मैं तो न्यू सोची थी, अक बटेऊ धोरै फोन कर दिया, और छोरी आवे, गैल ली आओगी, फिर ना ये तो गलत बात होई, छोरी ने बेरा को पड़न दिया। हाँ। न्यू करांगे, मेरी बात सुन, छोरी ने आण दे, बेरा क्यों? छोरी आ जाएगी, बटेऊ फिर लेण खातर आओगा। जिब बटेऊ तो बात करें। जिब बात करांगे। हाँ, अरे तो न्यू दिमाग तै काम लेणा पड़ेगा ना, ना तो न्यू, हाँ। इब कल देखो पीसे है ना, कोई ये हजारां हुजूरां में कोन्या, मैं अपणा आप बात कर लूंगी जितने लेणे सै। ये देख ईंट सी लाग रही है, इन्हें नहीं पड़वा पड़ू के टेल लगवा लिया। बावली बात नहीं करया करते। वो किसे का है ना, एक मुर्गी थी और वा सोना का अंडा दिया करती, और उसे आदमी के तेरे बरगी भोली बीरबानी थी। उसने न्यू सोची, अक या मुर्गी रोज एक अंडा दे सोने का, क्यों नहीं ना काट पीट के सारे एक दिन काढ दूं। वो काढ लिए, कढ़ दे, उसमें था ही कोनी, वो तो रोज एक अंडा दिया करती मुर्गी तो, है ना? सही कहा, लालच भी अच्छा कोनी। हाँ, लालच बुरी बला हो है, लालच नहीं करांगे, थोड़ा आहिस्ता आहिस्ता अपना काम लेंगे। और फिर चलो, तमने 30 की कही थी ने? हाँ। मैं 50 की कहती हूँ। हाँ, न्यू मीठा मीठा। हाँ। सहज पके सो फल मीठा होता है। सही। घणी तावळ में न्यू कारत घणा ताता खावन तो मुंह बळ जाया करे, है ना? आहिस्ता आहिस्ता अपना थोड़ा थोड़ा। और न्यू सै, जिस दिन उल्टे मांगे भी की, उस दिन कहंदे दी खाए जी, म्हारे के को कमाणिया सै। हाँ। हैं? म्हारे तो बेटी है, बेटा है, तम ही है सो। हाँ। तम ही थारे सहारे काटण लाग रहे सां। हमने तो नू ही सोची थी भाई, बेटी दे के बेटा लेण लाग रहे हां, बुढ़ापे का सहारा सै। और म्हारे आड़े कोई औलाद थोड़ी बैठी है जो कमा के घाल देगी अपने। हाँ, या बात तो सही है। और वो देखा तो ले, कोई बात कोनी, न्यू कहा करे, आंधे ही माखी राह मिटाया करे, है ना? सही है। नू तो सोची कोन्या थी ना, इतना आराम तै दिन कटेंगे। नू तो नू होया करदी, मेरे भगवान ने एक छोरी छोरी दे दी, एक आधा छोरा दे देंदा तो के बिगड़ जांदा उसका। कड़े तो बुढ़ापे का अपना कोई सहारा बनेगा, छोरी ब्याह थ्या के अगले घर घाल देंगे। के बेरा था, इतने अच्छे दिन लिख राखे सै राम ने। बात बताऊं तो ना, किमे भी ला ले तू, सब किमे ऊपरला का सै। वो करे है जो कुछ करे है, और उसकी तो माया है अजब निराली सै। न्यू समझ ले, अक वो उड़े हरी घास उगा दे, जड़े न्यू समझ ले जमा बंजर धरती पड़ी हो। सही कहन लग रहे हो। और उस जो हरियाली धरती हो ना, उड़ै एकदम सफा लाइन कर दी। उसके रंग न्यारे सै, बेरा ना कौन सा रंगां में राजी रह सै। बस अपणा तो यो टूक खाणा न्यूए लिख राख्या सै। अक न्यूए भोंके जाइयो और बोलण खातर ही अपणा तमने जो पीसा दे ली, ले जाओ, चले जा काम, है ना? सही है। हाँ। चलो, न्यू बताओ, हाँ। सांझ का के प्रोग्राम सै, के बनाऊं? प्रोग्राम बनाण बनूण ना छोड़। तो? बावली ये नहीं, ये घर की रोटी रोज खावां, आज न्यू कर सांझ नै होटल पर तै मंगा ले। फिर होटल पे तो मंगाओगे, घर नै आओगे, खाओगे, इसतै अच्छा बाहर ही खा आवांगे, दो जणे सां आपां। और के, दो रंडी रंडवा उड़ै बैठ के खा आवांगे। देख, नू नी कह देगा, तै बेशक रंडुआ हो जा, मैं रांड कोन्या। ना, फिर मैं रंडुआ है, तू कड़ै बचगी? तो मेरे मरे पाछै रंडुआ होगा। मैं तो पहले हो जाऊंगा। रहण दो तम। मैं बताऊं सै, हाँ। वो देखे ना तो सही कह रहा है किसे ने। अक बीर मर्द दुख सुख के साथी, ढक्या ढोल रह जा सै। सुरग बराबर घर लागे जब बोल में बोल रह जा सै। धणी बीर का मेल इसा हो है, जो दीवे में तेल। सही कहण लाग रहे हो। मैं तो ना कई कई लुगाइयां ने देखूं सूं, उनके धणी पहला चले जा है ना, पाछे उस लुगाई की इसी बिरान माटी होवे है ना, पूछे ना। मैं तो उस ऊपर आले तै या अरदास करूं। आई, वो उषा के करे सै? ए माँ, भीतर होगी, वो घरां जाण की कहवै थी। अच्छा। हाँ। ले बाहण, उसकी माँ ने याद कर ली होगी, मिल आओगी। डटा तो या मुश्किल ही सै। मैं तो कह दी सूं 5-10 दिन डट जा बाहण, तेरा जी करे सै तो, आड़ै तो मोनिका काम कर लेगी, पर ना, मानना ए कोनी। ना, ना, मैं कोन जा छोड़ के, आड़े ही रहूंगी मैं तो। ए माँ, ठीक सै, उसका जी कोन लागता होगा पीहर में। अर वही बात है, ठीक सै, अपणा ठौड़ ठिकाणा का अच्छा हुआ है घर बार तो। सही कह सै बेटी। मेरे फूट रे करम तो मैं के कह सकूं? ए बेटी, तन्ने के जाण की फोड़ी सै, ये परमात्मा के लेख सै, ये तो भुगतणे पड़े सै। हमने के नू सोची थी, अक तू म्हारे घरां बैठेगी, हम भी नू जाणां थे, अक ले आ, एक टींगरी सै, सुथरे ढाला घर नै रह ले, अर आण जाण रही जा जमाई का, पर भाग में इसा सुख सै तो कोन्या। कोई बात ना बेटी, किमे तेरे ताए सरे पिता सरे और भी तो कुणबा होया करे, के एकला छोरा ही था वो। माँ, कुणबा तो भतेरा सै, जी तो बहुत जला सै, घर कै नू है ताला लाग रहा है, फिर के करूं? उसकी बात का डर लाग गया, मारा पीटा बेमतलब का, तो तन्ने बेरा इस बात का, के थोड़ी रहा जागा नू। मरे बराबर हो रहा सै वो तो, न्यू कह दे ना। और फोन फान किमे आया सै? ना माँ, कड़ै फोन फान करे, फोन कर ले तो मैं चली ना जाऊं, माफी मांग ले, उस बरगी भी रीस होया करे। फिर अगला का तो गरूरी है पूरी, क्यां नै होचा है, उसका तो धोरै जाणा ए कोनी, क्यां नै उनके घर ना बड़ना। नू तो कह दी थी अगला ने, अक मैं इतना जीऊंगा ना, उनकी देहली पे ना चढ़ूं। ठीक सै बेटी, तैं फोन कर ले। आए माँ, मैं हीणी पड़ूं उसकै आगे। ए बेटी, लुगाई तो फिर भी नू कहा करे, नरम आ जाया करे, बसणा हो तो, हैं? के जुल्म हो गया, वो अनाड़ी सै तो तू मान जा। दोनों बराबर के हुई तो कद्दे घर ना बसे। ठीक सै माँ, मैं तो करूँ कोन्या। तन्ने इतनी बुरी लागू ना, तू फोन कर लिए। हे बेटी, बेटी बुरी ना लाग्या करे, बेटी तो घणी ही प्यारी लागे सै। पर न्यू सै, देख बेटी, मेरे भी तो ये पोते की बहू र पोते र, अरे वो तन्ने बेरा सै, तेरा बड़ला भाई खेत में ही रह सै, वो भी घर नै कोनी आवै, तावळा सा चाल की, उसका उरै जी ए ना लागे। क्यों? वा बहू जाया पाछे, वो जमाए घर नै रह के राजी कोनी। न्यू कहेगा, माँ, मैं घर ना आऊं, मन्ने घर खाण ना आवै सै। लुगाई के सारे तो सौ सुख दुख की बतला ले अपनी। या बात तो सही कह माँ, घर खाण ना तो आवे ही है। दिखा के मेरे भाई ने, अक इस घर में बड़ जावा आके। साची कह सै, अरे यो रविंदर सै, यो बेचारा टूक पकड़ाया उस खेत में, उड़ै खा ले सै। कोई नहावै सै, के धोवै सै, के करे सै सारा भाई। लुगाई बिना किसे घर वासे सै? ना माँ, किसे कोनी। फिर वही बात है माँ, भगवान जुकर रखेगा, उकर तो रहना पड़ेगा। बात तो ठीक सै। म्हारे भाण भाई की किस्मत फूट रही सै, किसने कह सकां? हाय, मैं के जीऊंदी ए फिरूं सूं, मेरा आगे बहू जा रही है, फिर के करां, मरया तो कोन जांदा, हैं? ना तो मेरा बेटा भी मेरे धोरे बैठ के रोटी खावे, हे मेरे धोरे बैठ के सौ दुख सुख की बतलावे, हैं? घर नै न्यू कहा करे, ठाड होया करे लुगाई हो तो, चूल्हा ताई की दौड़ होया करे। अर इब वो घर नै बड़न का चोर हो रहा सै। कहेगा, माँ, बहू सै, घरां के करूंगा जाके। माँ, रविंदर की शादी शुदी कर लो ना कितोड़े। मैं तो कहूँ थी, मैं कह, रे बेटा, तू रविंदर का कितोड़े रिश्ता देख ले। न्यू कह सै, तू बैठी रह। आप कद्दी बैठे रहोगे? उसका रिश्ता कर दोगे तो घर खुल जाएगा, मेरे भाई का भी आना जाना सही हो जाएगा घर में। हाँ बेबे, करूंगी जेकर। अरे मैं तो उषा धोरै तो नू है, रोटी मांगा कि ना मांगा, शर्म आवे, नू होचे भाई देवेगी कि ना देवेगी। ये न्यू तो भतेरी अच्छी सै उषा। देख, अपने देवर का भी, घर का पूरा ख्याल रखे सै, अपना जेठ का भी है, माँ रोटी पुचा के आओ, कदे भूखा हो, कदे तिसाया हो। फिर बेटी, बात वा आड़े आ जा सै ना, अक बिना माणसां बिना दुखी हो सै माणस। या तो सही माँ, फिर ठीक सै माँ। देख लियो, हमने जुकर अच्छा लागे। ए, मैं करूंगी जिक्र रिश्तेदारियां में के तोड़े, रविंद्र का ए ब्याह करना पड़ेगा। हाँ, जब ए ठीक रहेगा माँ, वही बात सै, जब नू भी हो जाएगी, वा पोता की बहू आ जाएगी ना, जब फिर उसके ऊपर डांट लगेगी कि पापा घर ना आया कर। सही कह सै, फिर तो आपां आ जाया करेगा। और थोड़ा बहुत एज तो नु कहा कर, आपकी औलाद का हो सै, इसा थोड़ी हो सै। या तो सही, उसे जरूर वही बात सै ना, नु सोचे कदे बालक नाट जा, भीतर बड़े या ना बड़े, सौ बात होया कर माँ। आए, वो रेहड़ी आला बोलण लाग रहा सै, जाके मैं साग लिया। सब्जी लेके आऊं? और पालक की जुट्टी लिया। अच्छा। और आलू लिया, आलू पालक बना लेंगे। ठीक सै तो ले आऊं। और बेटा, घर परिवार में सारे ठीक ठाक सैं? हाँ, सब बढ़िया पापा। तम बताओ, घर परिवार में उरे? म्हारा तो न्यू है, टाइम पास हो रहा है सुथरा। बेटा, किसा घर परिवार सै? एक छोरी थी, वा ब्याह थ्या के थारे गेली घाल दी, तो इब हम दो जने रह गए, कौन सा परिवार सै अड़ै? माँ, अकेला का जी भी कोन लगता। मैं तो तमने कहूँ था, उठे आ जाओ, एक घर ले लेंगे कोई किराया पे, उठे रह लियो, नुए धोरे रह जाओगे, सवेरे शाम मिले जाओगे, बेटी ते भी, म्हारे ते भी, दादी ते भी, शांति ही रह जाएगी थोड़ी। किसी बात करे, छोरी के धोरे न्यू के रहा जा सै, अच्छा लाग्या करेगी। हाँ। क्यों बेटा? क्यों बाबू? क्यों? ए बावली बेटी, माँ बाप तो है ना अपने घर इस तरह लाए। बाबू, या बात तो ठीक कहो, माँ बाबू की बेटी के घर खटा ना हो करे, पड़ोसी ताने देण लाग जाएंगे। ए बेटा, चिंता ना करे, हमने इस बात का बेरा सै, जिबे तो हम आते कोन्या, बस मिलन जुलन का जिक्र है, थारे धोरे फोन कर दिया, हाँ, तम आ जाओ, और हमने के चाहिए? तै भी किसी बात करण लाग गया के? हम तम सोच तो ले के बोलण लाग रही है। तो बेटा, कौन सी गलत बात कहवा है? सही कहण लाग रही है कि मैं गलत कोन्या कहती है। उषा, बेटा, तेरी माँ तो बतला दी बेटे, वो चाय पानी बना दे, है ना? मैं बना ल्यूंगी, या तो आई सही। ना माँ, आज मैं बना दूँ। मेरी बात सुन, या छोरी तो चाय पानी बनाओ, और मैं क्यों भुजिया बिस्कुट लिया हूँ, ठीक सै? ठीक। एक बार दामाद जो हो ना, बेटा वर्गा हो, कणता नहीं करते, बतला ले बैठ के। हाँ, उसकी चिंता ना करो ना, बेटा ए सै मेरा यो, मैं अपना बात कर लूंगी। हाँ। और रोटी भी बना दिए, कदे भाजण तै पहले लाग जा। बेटा, मीठा थोड़ा कम गेरिए चाह में। ए, बूढ़े हाड दुखी होंगे नहीं तो बाद में फिर। अरे बेटा, के दुखी होना था, नु क्या करे है? इब किमे आराम सै कि नहीं पैरां माँ? अरे बेटा, ये के बातां तो ठीक हो जाएंगे, दवाई पानी तो ले ली, ये दोबारा दिखा के आई थी डॉक्टर तै, नू बोल्या, इब ये तो बदलवाने पड़ेंगे, अर उनने तो इतने सारे नोट मांग लिए। तो माँ एक बात बताओ ना, वो कह्या करें ना, बोल्या पहला सुख निरोगी काया, तो कम से कम अपनी काया तो सही कर लो, ये गोडे ठीक हो गए तो सब किमे हो जाएगा, पैसा पैसा सारी जिंदगी कमाना है। बेटा, बात तो थारी भी ठीक सै, पर नू बताओ ना, हे बिन गोडे बदलवाण के पूरे 50,000 मांगे सै, कित तै ल्याऊं? तो माँ पैसा का तो हो जाएगा जुगाड़, किमे थोड़ा बहुत बाबू करेगा, किमे भाई दिक्कत आओ तो मन्ने बता दियो, मैं कर दूंगा। एक बार सही हो जाओगे ना, तो पैसे पैसे तो हो जाएंगे, कोई दिक्कत कोनी। बेटा, नू सै, एक आधा बेटा तो होंदा, तो वो अपना आप कर लेंदा सारा किमे। यो तेरा बाबू के जुगाड़ कर लेगा? घणा तो घणा 5-6 हजार रुपये सै। मेरी बात सुन माँ, एक तो बार बार यो ताना ना मारा कर, एक बेटा तो होंदा, बेटा तो होंदा। जब हम बैठे, अरे थारी छोरी तमने दे राखी मेरे ते, तो मैं बेटा ही हूँ थारा, जमाई बाद में सूं। बेटा, बस थारे ते ही उम्मीद सै। कह था तेरा बाबू, नू कह, विक्की ते बात कर लिए, कोन्या नाटे वो। मैं तो शर्मांदी फोन करया ए कोनी थारे धोरे। बस उसने तो 10 एक दिन का कह्या सै, भाई 10 एक दिन में ये बदलवा लियो तो ठीक रहोगे, नहीं तो घणी दिक्कत हो जाएगी। हाँ तो माँ कोई बात कोनी, फिर एक काम कर लो ना, ये मेरी तनख्वाह होगी 4 दिन बाद। हाँ, हाँ। 56,000 रुपये आओगे, मैं दे दूंगा तमने, 40,000 रुपये दे दूंगा, चल जाएगा इतने में तो। चलो बेटा, चलावांगे, बाकी तेरे बाबू ते कहूंगी, वो देख लेगा ले। कोई दिक्कत कोनी, तम टेंशन ना लो, तम कराओ इनका इलाज। ठीक सै बेटा, किसे ने सही कही है, बेटी देके बेटा लिया करे सै, अर वो ही बेटा सो तम मेरा। मन्ने किसे बात की कोई चिंता कोन्या। चिंता करियो भी ना, जब तक मैं जीऊँ जब तक। हाँ बेटा, थारे होंदे वाणी के चिंता सै हमने। ले, आड़े बैठ के पिया हुक्का। घरां तो दादी रोले करते हैं, कहीं बैल सीख गया। बाबू। अरे, तू कदे हुक्का पीण लग गया? अरे बाबू, मैं कोन पींदा हुक्का। ये भाई, अच्छी बात कोनी, मैं तेरे रैपटे मारूंगा, ऐसे काम नहीं किया करे। अरे बाबू, मेरे खातर कोन भर के लिया मैं। हाँ। राहुल के था आण के, अर तन्ने बेरा सै, वो तो हुक्का पिया करे, उस खातर भर के लिया हूँ मैं तो। अच्छा, ल्या दे भाई। देख बाबू, मैं ना ठहरा पीण लाग रहा हुक्का। अरे मैं तो पीऊँ हूँ, बूढ़ा आदमी पिया करे हुक्का। क्यों? खांसी खुरा जुकाम हो जा सो। अच्छा, जे जुकाम हो जा ना, तो डॉक्टर धोरे जाया करें, हुक्का पी ठीक ना हो रहा है। अरे इससे तो खांसी और हो जाएगी तेरे। अच्छा भाई, ले टाल कर देंगे। हाँ, दाएं बाएं ना देख, सिर्फ मेरे कानी देखा कर बाबू तू। किन्ने किन्ने देखण लाग जा जीभ की जीभ। मैं तेरे कानी देखूंगा। हाँ। अरे भाई, एक काम और कर लिया सै, जे मेरे ते खेत में काम कोनी बने, मन्ने तेरे रिश्ते की बातचीत है, रिश्ता करा, पढ़ लिया तो तेरा तू ही। तो बाबू, चल खेती छोड़ दे, जिसा मेरे पै बणा तो कर लूंगा, नहीं हिस्से पै तन्ने दे देंगे। और रही ब्याह की बात, बाबू, मैं पढ़ूंगा, इबे ब्याह ना कराऊं। अरे बालकां बगैर मत भाई, पाणी की छिड़ेगी, सारी रोटी बाटी की सारी सद जाएगी। ये बता किसके घर जावां? तो न्यू के, तो यो अपणा ए तो घर सै, विक्की बिराणा थोड़ी है। भाई, बड्डा हो के बालक कोनी, तू ब्याहवांगे तन्ने। बाबू, न्यू जिद्दी ना लावे। ना, जिद्दी वाली बात कोनी, तू आगे ना बोलिए आगे। तो बोलणी तो पड़ेगा। ये तो हम या बात कहो, अच्छी बात तो है कोनी तेरी। ये तो गेली सी विक्की का ब्याह करया था, उस टाइम नरे रुपये लाग गए थे। ये मेरा ब्याह करोगे, फिर और रुपये लाग जाएंगे, बिना हम कर्जा सिर हो जाएगा। उतर जाएंगे, नहीं उतर आगे रुपये। और ऊपर तू न्यू कह खेती भी ना करां इब। खेती करी जांगे, मैं छक लिया भाई, शुगर मुंह हो गया मेरे। तो बाबू, कंडे में हो जाएंगे। कै बार कह राखी है, घणी चा ना पिया कर तू, तू मानना तो कोनी। ऊपर न्यू कह भाई मीठी चा पीऊंगा मैं, इतने तो न्यू कह फीकी चा पी, वा भी नहीं मानता तू। अरे के करे, कई बार कोनी सदै जी बिना चाय बा। क्यों, चा भी ये शुगर मांगण लाग जा सै, टेम पर वा भी पीणी पड़े सै। अच्छा, हाँ। अब बीमारी दुगनी हो जाएगी फिर थारे। कोई ना, आगे मैं परहेज कर लूंगा। हाँ, परहेज के, चा तो छोड़ दे दो, कते। हाँ। मीठा का लो भी ना जा करो। ठीक। ठीक सै। हाँ। ये तम पियोगे, हुक्का ले जाऊं इसने? ना, एक तो पी लेण दे, भरे दिया तो के है, दो घूंट तो मारे लेण दे इसमें। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, पी ले ले। अच्छा। तो फिर राहुल आओगा और? राहुल ने टाल करवा दे हुक्का। वो तेरे धोरै बैठ के पियोगा हुक्का, शर्माओगा फिर। पी लेगा, कान तो पी लेगा, कि माख्या शर्म भी रख्या कर। तो हुक्का तो तन्ने तेरे धोरै राख लिया, ले मैं ले जाऊं बैठक में, बैठक में आ जाएगा फिर वो। ले, ले जा ले तू। ठीक सै। बस, ले जा। ठीक सै। आई बुआ, न्यू कत्ते ही चाल लगी, मैं तो न्यू कहूँ मेरे फूफा तै बात कर ले। बेबे, या बात तो तू सही कह, कई दिन हो गए घर ने बंद होया ना, और मैं न्यू सोचूं उसके जाला जुला लाग गया होगा, और बंद घर तो बेबे भूतां का बास हो जाया है। और कोई बात की बात करनी लाग रही, चली जाऊंगी, मेरा ही तो घर है। सही कह बुआ, बीरबानी भी बिना किसा घर जाले के, मैं तो न्यू कहूँ। के हो गया? क्या चुप होगी? किमे ना, वो रह क्यूकर रहे हैं तेरे बिना? बुआ। हाँ भाई। के कर रहे? कुछ ना भाई, बैठे थे, बतलावां थे। अभी हाँ। नहीं था, आज पकौड़े बना लेंगे, ठंडा मौसम है, बारिश आ रहा है। फिर न्यू माड़ा मन तो क्या तक है? तोर के महान ना जी, छोमा जगत भाभी। हे भगवान, देखण है जो और कोई रोटी दे के जाता हमने तो, है ना? रोटी बात अलग सै। ना रे। ओलिया देना पियो, खेलना थे फाग, इसी छोमा इतना काम लगाया जिब मैं। बेरा है, उससे एलर्जी हुआ है मेरे, जाई तो छोम आई थी। हाँ, कितना और खाण पीण ने क्यों नाटा है, बहू की बदनामी कर लागा है ना भाई, इसी बात ना करो। अरे तेनू को है, होली फाग ना खेली, खेली थी ना। और खेली थी। हाँ, फिर। के खेली थी? आध घंटे भी ना खेली। अरे मेरा तो न्यू मन करे था, आज 5-6 घंटे भाभी के लिए फाग खेल लांगे, भाभी ने पूरे दिन नुहानी है। हाँ, फिर बीमार हो जाए तो फायदा रवर, हैं? कुछ तो कर ले। कितने गोली ना लागे, हाथी वर्गी देही है इसकी, ना देखती कौन के मोटा सांड। फिर अपना घर में क्या की कमी थोड़ी सै। हाँ, ठीक है। बुआ ने देख ले, तन्ने देख ले, तेरा भाई ने देख ले, सारे एक सरे यहाँ पर। मैं तो माड़ा सूं ना। की तो ना माड़ा तू देख, देख। खा जाओ सुबह के में, मेरे जो भोरे भोरे छोड़ो कुछ है। पर सारा पहला रसोई में तो ही बड़्या करे। तो फिर उस टाइम तो बनाई नहीं पाती कि मैं रसोई तो बाहर आ जाऊं, जे तो चढ़ा दे है। सुबह रे 8 बजे तो रोटी तैयार हो ले है, बेरा नहीं इस बात का। मैंने कह रखे परांठे पका कर तो रोटी पकेगी फिर। परांठे सेज जाएंगे तने, बेरा कोनी। हाँ, सेज जाएंगे, उसमें जहर मिलाओगी सेजण में। उल्टी बात करनी भाई, इतना तो। इसका ना मोटा दिमाग सै तुम्हारा, जितनी मोटी आप सै उससे घणा मोटा दिमाग। मोटा दिमाग। मैं तो नाट्या था, क्यों भाई के करम फोड़न लाग रहे हो? तामे ना मानने। टेंशन ना मानने, मेरे वर्गी लेके आऊंगी तेरे भी। ओ, ये आए बात का तो रोला सै, बाबू मेरे सिर हो रहा था, बोला, "बेटा, इब तेरा ब्याह करांगे।" मैं कहा, "रहने दो।" सही है। साथी का बच्चा वो है बहुत अपना तो। हाँ, मेरा दुरानी आ जाएगी और काम में हाथ भी बटाओगे ना। हाँ, सही। बुआ, तू कुछ टेंशन में दिखे, क्या बात होगी? भाई, टेंशन में तो सही साची, मेरा भी घर बंद पड़ा है, मैं भी चली जाऊं तो। बुआ, तन बेरा है, वो घर कोनी, वो नरक सै तेरे खातर। तू उड़े जाओगी, फूफा पी की, फिर वो रोला, वो मारा पिटाई, के फायदा है? भाई, इतने दिन हो गए सहन करते करते, और लिकड़ जाएगी उम्र। और कई एक दिन का के बेरा लागे, पीणी आदमी थोड़े दिन जिया करे। अच्छा, तू विधवा होना चाहवे के? और पिलसण तो बन जाएगी इस बहाने। मैं मुझे दे दूंगा 3000 के, मेरे फूफा ना मारे, के फूफा से मारे। और सर पर धर के नाच ले फूफा ने। तो ठीक सै जी, साहब है, बेवड़ा है, न्यू का एक के फूफा है। न्यू बता। और किसी चीज की तकलीफ सै तुम्हें? ना, तकलीफ तो क्या की कोनी भाई। तो फिर आराम से बैठी रह तू। तेरे सार म्हारा जी लाग रहा सै। नहीं मेरे के लिए रोज सिंह फसाई पावे, तू बीच बिचाला कर दे सै। मेरी तो चाल जावेगी, लेकिन यह है ना, बेरा है, लोगां ने भी नू दिखण लागी या कि कितने दिन हो गए आड़ै बैठी सै। अच्छा, वो ताने मारण लागे। नहीं, न्यू तो लोग अपने घर खाण ना दे के जाओ, अपना नाज की बोरी के रहेंगे। खाण ना दिया कर भाई, फिर भी बाण बेटी है ना, बैठी ना भुंडी लाग्या कर पीहर में। तो बुआ जी को हमें ना भुंडी लागदी। और दुनिया का क्या, जितने मुँह उतनी बात होया करे, वो तो कही जाओगे। अरे सही कहा भाई दुनिया, ब्याह पाछे अगला घर हो अपना, अपना घर ना है ना, बाण बेटी सही लाग्या करे। भाई बुआ देख, जब तक ऊपर दारू नहीं छोड़ेगा ना, मैं तो कति ना जाण दूं तेरे ताई। छोड़ देगा, छोड़ देगा, दवाई दुवाई दवा दो उसने। रिएक्शन कर जाएगा और मर जाएगा वो, ऊपर पे मेरे भी इतनी आवा है, अक ऊपर दारू छोड़ देगा और दवाई दुआण तै भी नाटा है। न्यू कह रहा बुआ, बुरा जाम जा, बुरा मिल जा। इब वो बुरा मिल गया, बस यह बात है। फिर उसका अकल ठिकाणा आ जाएगी, तू आड़े रहेगी इतने। भाई, कै महीने हो गए। अच्छा, एक मिनट, एक बात बता, जो तेरे ते गांव वाले टोके हैं, तो उसका गांव वाले उससे नहीं टोकते होंगे? शर्म तो उसको चढ़ेगी थी ना। आदमी के शर्म ना चढ़्या करे, फिर भी लुगाई के शर्म चढ़्या करे। उन्हां नू बेरा है, अपना घर तो अपना ही हुआ है। आज मन्ने कहवै है, कल नू थमने भी कहण लाग जांगे, अक आड़ै अपनी बुआ ने बिठाए रही है। शर्म तो आदमी के भी चढ़ा है, लुगाई की मर हो है, क्यों दो घरां की इज्जत हो जाए ना, या दिक्कत हो जाए उसका। घर आला के नहीं सोचे तो मुश्किल, पीहर के नहीं सोचे तो मुश्किल। मेरा देवर घणा ही समझदार हो गया आजकल। जब देख रिश्ता की बात करण लाग रहे हैं। ना, ना, बुआ, मन्ने ब्याह ना करवाना है। ब्याह तो करवाना पड़ेगा देवर। ये ऊपर ले मना तो ना। क्यों के? कोन कराता, मेरी मर्जी। बेटा, नाटा तो काम कोन चल रहा। यार, मैं सोचा है, मेरी भाभी, जुण मेरे भाई की जेल होगी ना, इसका ही पछे मेरी भी जेल हो जा। ये तो खुला आराम तै रहूं सूं मैं, रात में 10 बजे आऊं, 11 बजे, नहीं पछे जिस तरह भाई तो कर दिया और हाँ जी, 6 बज गए, किधर रह गए, अभी तक नहीं आए, आते हुए ये लेके आना, वो लेके आना। मन्ने वो इन बातां तै एलर्जी सै, बिना क्यों बड़े पालूं भाई मैं? सहन करनी पड़ेगी सारी बात। और दूसरी बात, मैं नौकरी ना लग गया हूँ भाई, नौकरी तो लग रहा है कम से कम। ये ऊपरला मन तै नाटै है बुआ, नू बता दे कोई पसंद आ रही है के? हाँ, पसंद आ रही है। बता दे फिर, हम वही ले आओगे। हाँ, तू बता दे, आ रही सै पसंद। बता तूने। तेरी मौसी वाली छोरी। हैं? हाँ। फिर क्या घणी बड़ी बात है, मैं मेरे बापू तै बात कर लूंगी। बस तो उस गैल जब रिश्ता करावा तो मेरी हाँ सै, नहीं मेरी तरफ से। दादी बाहर क्यों बैठी है? अरे बेटा, भीतर जी ना लागे, अर बाहर न्यू सै थारे बरगे आवा जावा देख ल्यूं, हैं? अच्छा जी। जी लाग जा सै। अच्छा, न्यू बता बेटा, तू कौन सी क्लास में हो गया रे? 11वीं में। 11वीं में हो गया? ले भाई, तू होया ना, जिब थाली मन्ने ही बजाई थी, तेरी दादी तो नाटगी थी, बोली, "तू ये बजा के आ।" अच्छा। बड़ी खुशी मनाई थी भाई। तू इब 11वीं में हो गया, पढ़ ले बेटा। किसी चाले तेरी पढ़ाई? बढ़िया चाले दादी। अच्छा। हाँ। तू पढ़ाई में होशियार सै ना? हाँ। हे बेटा, यो भी चोखा। देख बेटा, किसे चक्कर में आल फाल बालकां धोरे ना बैठिए। ना, ना, दादी। और खूब पढ़ाई करिए और अफसर बन जाएगा ना, तो मन्ने भी तेरी गाड़ी में बैठा लिए। ठीक दादी। बैठा लेगा ना? बैठा ले। हाँ, और तेरे माँ बाप ठीक ठाक सै? सब बढ़िया दादी। बस बेटा, अच्छी बात सै, सारे बढ़िया ही रहने चाहिए। मैं तो नहीं। दादी। हाँ भाई, ये तेरा चाचा सै भाई। चाचा, राम राम। राम राम। अरे बेटा जिंदा रहे, छोटी उम्र में चाचे बन गए हम तो। और? कौन सा पाठ पढ़ाने लग गए इस टाइम? अरे मैं इसकी पढ़ाई की खातर पूछूं थी, तो न्यू कह, मैं तो खूब दादी होशियार सूं पढ़ाई में। कितवीं में हो गया? 11वीं में। 10वीं क्लास में नकल तै पास हुआ है। ना दादी, झूठ बोल रहा है। हाँ, झूठ बोल रहा है, मन्ने बेरा कोनी। तेरे के माथा मुत्था लिकड़े, क्यों हो गए? तेने दाफड़ से हो रहे। जे चाचा कलर तै होगी। हैं? कलर तै। कलर तै? हाँ। बोले दिन। ये घणा खेल गया ना। हाँ। नाटा था मैं तेरे ताई। अरे रंग में ना भरा तू, रंग में भंग पड़ गया नहीं। अरे बेटा, के मना हो, गोळ का तेल लगाई जा, आपे ठीक हो जाएंगे। हाँ, देसी बात देख ले, कोयर पे नहीं लागण दे। ना भाई। सारे इलाज बता देगी। सब तै बढ़िया चीज सै वा, हैं? हर सा ना लगा के सो जा, तड़के फेर लगा ले, हो जाएगा ठीक। अच्छा दादी, थोड़ा ज्ञान मन्ने भी दे दे। देख, मेरे बेटा दारू में ना धोला होने लग गया। बेटा, हाँ। आजकल तो जामदे के धोले होने लग गए, के ये पानी की इसी तिसी हो रही सै। घर आला ने किम्मे नहीं बताओगी, घर आला तूने कह दी, जा हॉस्पिटल में जा, तेरा खून चेक करा, फिर दवाई लेके आ। और इस ते फ्री में बता दिया तन सब किम्मे। अरे, ये तो इब छोटा सै, बालक सै, और तेरा तो थोड़े से दिन में ब्याह मान लूंगी। हाँ, मेरे तो पोते कॉलेज में जाण लाग रहे, इतना बड़ा हूँ मैं तो सुनू। बेटा, बात सुन ले, इसका रिश्ते की बात चल रही सै, और इसका ब्याह करांगे, और बिना ही बुलाया आइए इसका ब्याह में। ठीक है दादी। के बात है, काट दूंगा तो आइए, नहीं आना ना दादा, बिन बुलाए आऊंगा। इसकी दादी बुलाण लाग रही, आवेगा। हाँ, बस यो देख लो, गांव का सरपंच, जिब के इलेक्शन है ना, दादी ने सरपंच में पक्के ठावांगे हम। ठीक है दादा। ठीक सै, वोट दिवाइए बस, ठीक सै चाचा का। अरे, मैं तो इलेक्शन में उठ जाऊंगी ना, मैं तो थोड़ी सी अनपढ़ रहेगी, जब मन्ने चार आंक लिखने आंदे ना, तो मैं तो सरपंचनी भी बन जांदी। तू अनपढ़ जरूर है, लेकिन तू बीए पास ने भी माफ करे ज्ञान में तो। हर सरपंचनी भी वा बनदी, कती नू धाकड़ सरपंचनी। ओहो, हाँ। जा। लठ लेके चालू रे, पर के करूं, माँ बापा ने पढ़ाई है कोन्या। इतनी बुढ़ी ना ये है, लठ के साथ चलना पड़े, समझ गई? धाकड़ जाटणी का मतलब सै, कंधा पै धरै लठ, अर चाल्लै न्यू खा खा के बारे बारे पैरूं दामण। दादी, गोत जात तो आप ही नै बणाए सै, ऊपर आले नै इंसान बणा राखे सै, ठीक सै, सारे बराबर हो सै, के जाट, के बामण। अरे, मन्नै तो न्यू लागै सै, देखी वा सरपंचणी सै अपणे। हाँ। हैं, उसनै नहाण का बेरा ना सड़ोड़ी, ना ढंग के वा लत्ते पहरै। सरपंचणी का मतलब हो सै कती न्यू नहाई धोई, कती चीकणी रहै। मैं तो उसकै धोरै एक बार वो फार्म फुरम पै साइन करवाण गई थी, उनकै घर की चाय भी ना पी के आई। अच्छा, नहीं, और प्याई कोनी, तो चुगली करै थोड़ै बैठ के। अरे दूसरी बात, जो भुंडे रहो चाहे सुथरे सरपंच, गांव के काम कराणे चाहिए बस। बेटा, बेरा सै के बोली वा मेरे ताईं? न्यू बोली, "ए, साइन पाछै करूंगी, 2 मिनट बैठ, मैं बिजी सूं।" ए तलाकण, दोफार में आई सूं, तू ये एक साइन ए तो करणा सै, कर दे। कोनी करया उसनै भाई, कई बार तो बैठी रही, पाछै आई वा लिकड़ के बाहर नै, न्यू बोली, "बाला, चा प्या दूं तन्नै?" मैं कहा, "रही सै तेरी चा, मैं कोन्या पींदी।" मैं तो कागज पाड़ के उस्से कै गेर आई। बढ़िया। जा, सारा कोनी बता रहे बात, चुगलखोर सै यो, ये बताया होगा जाके, थारे है ना, न्यू सींग फंसा देगा। ना, ना, झूठ बोल रहे हैं। देख बेटा, मैं चुगली करूँ ना तो चोरी तै करूँ, बता ना आइए। मेरी इतनी हिम्मत ना किसे कै स्यामी लड़ मैं को बता के आइए, मैं तो पाछै तै शेर पाक्या करूँ बस। हाँ। ना दादी, कोनी बताऊँ। और जब बता देगा ना तो देख ले फिर, कुट्टू बहुत की। ना दादी, कोनी बताऊँ। अच्छा, ठीक। हेलो, राम राम पा। हैं? अच्छा, कोई ना पापा, गेरूं मैं रपिये, कोई बात कोनी। हाँ, तम चल जाओ डॉक्टर के धोरै ना, कोई दिक्कत नहीं। सुणै है के? ए, सुणै है के? हाँ, क्या हो गया? मन्नै एक बात बता, तेरा दिमाग ठीक सै कोनी? ठीक सै मेरा तो, क्या हो गया? मेरे काम करके आई हूँ मैं तो। अरे तेरे क्या होता, बाबू की तबीयत खराब रही, तू बता नहीं सके थी मन्नै? बाबू की तबीयत खराब सै? शाम नै तो मेरी बात हुई थी, जब तो ठीक थे। अरे मेरे धोरै फोन आया बाबू का, एक काम कर, चल जल्दी फटाफट। चल। जल्दी चल, बैग ठा ले। दादी नै तो बता दूं। हाँ, तो मैं कह दूंगा, चल तू बैग ठा ले फटाफट। सुणै है के? कड़ै है? हाँ। के बात? न्यू ही आगे। पीसे कोनी कढवा के ल्याए? अरे क्यां के पीसे ल्याऊं? के हो गया? आए कोनी इतनी। आए कोनी? और के, मैं तो यह टेंशन सी सोच रहा हूँ। अक इतनी पीसे को आए हैं ना, और बात हुई थी, न्यू कहते बोले, पीसे कद पहुंचा देंगे ना, फोन में गेर देंगे। तमने मना कोनी करया अभी पहुंचाण के, तो रहण दियो, फोन में गिरवा दियो। मन्नै कही तो थी, फिर भी न्यू बता, क्यूकर हाथ में आ जे न्यू ए बढ़िया, आए तो कोनी। बाबू। हाँ, उषा। क्या हो गया तेरे? खुश रहो बेटा। वो बेटा। वो छाती में दर्द सा उठ रहा था, एक बार तो दिखा ले डॉक्टर नै। हमनै तो न्यू बेरा लग गया था, घणा कसूता सीरियस हो रहा सै। सही कहा बाबू। अर या तो रोवै रोवै सै जिबकी। तो तम तो न्यू कहो थे पापा फोन करके, के नाम है कि भाई मैं तो एडमिट हो रहा हूँ हॉस्पिटल में। नो, एडमिट तो होया था, फिर डॉक्टर नै बोल्या भाई। किमे दिक्कत वाली बात तो ना है बाबू? हाँ, वो न्यू बताया, वो छल्ले छुल्ले डलेंगे थोड़े। अच्छा। हाँ। माँ, तेरे गोड्डे हो गए के सही? हाँ बेटा, ठीक सै अभी तो। गोड्डे ठीक हो गए? देख, इस तरह कर जणे इनकै बेरा ए कोनी। तन्नै कोनी बेरा माँ का ऑपरेशन होया था? ऑपरेशन हो लिया? के बात करण लाग रहे हो स्याणा? ओ बेटा, वो आगे जिक्रा कर दिया था, हमने मना करया था, छोरी तै ना बताइए, घणी चिंता करेगी, वो गोडे दूसरे घले थे ना वो। बेटी, माँ तो बेटी के गेली सब क्यों बतला करे, तू तेरे ती फोन करती, तेरी माँ नू ना बताई के अक मेरे गोड्या का ऑपरेशन होगा, तो फिर ऑपरेशन हो गया था, हमने क्या दिक्कत सै, चलो ले करवा दिया। एक मिनट दादी, माँ, तम ये के बात करण लाग रहे हो? अर मेरे तै तमने कद कही कि उस आगे जिक्र ना करी? थारे तै उस दिन कही थी ना। बहुत बढ़िया करया माँ, तमने रुपये चाहिए थे तो मन्ने बता देते, कम तै कम झूठे बहाने तो ना लगाते। रुपये चाहिए थे? बेटा, कौन किसी बात करण लाग रहे सै? झूठे बहाने कौन से बनाए सै? कौन से रुपये चाहिए थे? दादी, इन्हें 50,000 रुपये लिए थे मेरे पे। 50,000? हाँ, नू बोली गोड्डे ठीक कराने हैं। अरे बाबू का फोन मेरा क्या आया था कि मैं हॉस्पिटल में एडमिट हूँ, 20 एक हजार रुपये गेर दे। बाबू, के सुणन लाग रही हूँ मैं? बेटी, बीमार था तो रुपये जो तो पड़ा ही है। तन्ने बेरा तो सही, एक ए तो सै तू म्हारे, तेरे बाद में कौन संभालणिया? लूट के खा लियो मन्ने। बेटा, किसी बात करण लाग रही सै तू? मेरे तै तो नू भी ना बतांदे के बीमार हो रहे हो थम। बेटा। थमने शर्म कोनी आई के? हमने नू ही कोनी बताया, तू चिंता कर दी। नू फिर भाजी भाजी उरे आवां, ब्याही थी आई सै, तो हमने नू सोचा अपना और पहले भी गिरवाए थे आपने रुपये पापा। तो जरूरत थी जब। ठीक है, मेरे सारी समझ में आ गई। उषा, बात मेरा के है, इनने बार बार मेरे रुपये नू लिए हैं अपना काम काढण खातर, ठीक सै? इन्हें क्या है, जरूरत कोनी थी रुपया की। बाबू, बेच दो मन्ने, मुंह मांगी कीमत मिलेगी मेरी। उषा, मेरा ना घर में क्यों लुट्टण लाग रहे हो थम? बेटी, के बोलण लाग रही है? बाप मरगी थारी बेटी थारा कहण वास्ते। अर तन्ने शर्म आणी चाहिए। बेटी तै किमे देण जोगा तो तू कदे कोनी होया। अरे कम तै कम लूट के तो ना खा। इसका घर में सुख शांति सै, या आपका घर में मौज मारे सै। अर तू बेटी का ही घर उजाड़न चाल पड़या। अरे तू किसे माँ बाप सो थम? मेरे तो एक बात कोनी समझ में आती, इनका बढ़िया पेंशन आण लाग रही, फिर ये क्यों इसा कदम ठाण लाग रहे हैं? मन्ने तो कदे न्यू सोची कोनी कि तम मेरे सासू ससुरे हो, मन्ने तो न्यू सोची मेरे माँ बाप हो। बेटा। मन्ने तो कदे क्यां कमी छोड़ी कोनी। बेटा, यही सोच के हम तेरे ते पीसा की कह दिया करदे, तो के बेटा ही सै म्हारा, म्हारे कोई हाँ, तो पीसा की कह दिया करते, सीधे मेरे तै नू कह देते, हमने रुपया ही चाहिए है, रुपया की जरूरत है। वो बहाना के बनाना होया, मेरे गोडे ठीक कराने हैं, मैं एडमिट हो रहा हूँ। हाँ बेटा, ठीक है, झूठ नहीं बोलनी चाहिए। और दूसरी बात, हमें बिल्कुल ठीक ठाक, हमारे किमे कोनी रहा, हमारी नीत खराब थी। ठीक सै बाबू, ये ठीक ठाक सै। चल अपना घर ने। आज तै ना बेटा, तेरी बेटी मरगी थारा कहण। उषा, ना बेटी, उषा, माफ कर दे बेटा। गलती होगी म्हारे पे। गलती होगी म्हारे पे। बेटा, हाथ जोड़ूं थारा, किसी ने समझा दियो ना, गलती होगी, आगे तै इसा कोई काम कोन्या होवे। ना माँ, खूब करियो, मैं तो नू कहूं मेरा सौदा कर दियो। ना बेटा, इसे लफ्ज ना काढे अपने मुंह ते। अर एक बात और सुनो, इसने तो घर बार बढ़िया परिवार मिल रहा सै, अर आज भी तू सतर पे तो बेटी ने जन्म देगी और बेटी के घर का खाओ सो। कोई मजबूरी होया करे, रिश्तेदार के रिश्तेदार काम आया करे। म्हारे भी सै बुआ, घर ने बैठी है, आज तक मजाल जो 1 रुपया उस वक्त मांग्या हो, जो 1 रुपया वाली एक आई हो कि मैंने किमे दिया है उस तो करते है। सही कहण लाग रही बेटा, म्हारी ए मति मारी गई थी, जो हम बस नू सोचों थे, कमाणा धमाणा किमे पड़े ना, थारे तै मांगदे रहवां पीसे। अर तमने तो वो काम कर दिया था, अक इसने थारे घरां बिठा दिया, पर हमारा घर कोनी उजाड़ा। आगी समझ में? सुना है। थारी बेबुद्धि खातर। केले केले काट दे, चल, चल, माँ जी, गलती ना, केले भी क्या जरूरी है? चल नदी। मर जाओ डूब के। जाना, के करे आपां नहीं हो।